चुनरी करा है अब की कैसे किनाई, चुनरी करा है अब की कैसे किनाई, यस भोगावा कैसे लगाई हो, हम कैसे करी तू जाई हो। चुनरी करा है अब की कैसे किनाई, यस भोगावा कैसे लगाई हो, हम कैसे करी तू जाई हो। भइल महामारी घर में बानर को पाई, कैसे के दूध सूद किन के लियाई। माई भइल महामारी घर में बानर को पाई, कैसे के दूध सूद किन के लियाई। आपन नहीं अपन बुझे भइले पराई, आपन नहीं अपन बुझे भइले पराई। मिठाई कैसे की नाई हो, असो भोगावा कैसे लगाई हो। बनी न हलवा पूरी गैया के घीव में, लगता कचोट सोच के हमनी के जीव में। माई बनी न हलवा पूरी गैया के घीव में, लगता कचोट सोच के हमनी के जीव में। मानवा के दुख हम केतना बताई, मानवा के दुख हम केतना बताई। हमानवा कैसे जराई हो, असो भोगावा कैसे लगाई हो। अक्षय नारी लिखले दुखवा के गठरी, अबहू से छिड़क माई अमृत के गगरी। माई अक्षय नारी लिखले दुखवा के गगरी, अबहू से छिड़क माई अमृत के गगरी। राजेंद्र रसीला गाई सबके सुने